सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू नालंदा विश्वविद्यालय के दीक्षांत समारोह में होलन शामिल। उनकरा साथे बिहार के राज्यपाल सैयद अता हसनैन और विदेश मंत्री एस जयशंकर भी रहलन। 53 बच्छर बाद चंद्रमा मिशन लेल नासा के उल्टी गिनती हो गईल शुरू। गुजरात में सेमी कंडक्टर प्लांट के उद्घाटन पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहल का कि made in India make for the world पर अब जोर देल जाए। आज से जनगणना 2027 के काम शुरू हो जाए। जहानाबाद में मनावल गईल कवि राम विनय शर्मा विनय के जयंती। उनकर जयंती पर उनकर किताब मगही मयंक के कैल गईल विमोचन। ई अवसर पर मगध के साहित्यकार के कैल गईल सम्मानित। आज से समूले बिहार में चलावल जाए अतिक्रमण हटाओ अभियान। एलपीजी संकट के चलते परदेसी अपन देश लौटे पर मजबूर हो रहलन हे। किशनगंज के एसपी डीपीओ गौतम और सहरसा के डीआरडीओ के ठिकाना पर ईओयू छापा मारल, दुनों निकललन करोड़पति। असम में बीजेपी संकल्प पत्र जारी कैलक। कांग्रेसी विधायक मनोहर और आरजेडी के विधायक फैसल के विधानसभा समिति के सभापति मनोनीत कैल गेल हे। अश्विनी भिड़े बीएमसी मुंबई के बनावल गेलन कमिश्नर। नालंदा के शीतला मंदिर में भगदड़ मचल, जकरा में 8 आदमी के है मौत के खबर। थानेदार समेत 4 पुलिसकर्मी के सस्पेंड कैल गेल। ऐसा कहल जा रहा है कि शीतला मंदिर में भारी भीड़ हल और पिछलका दरवाजा से पैसा लेके भक्त सभे के घुसावल जा रहा हल। लोग भड़क गेलन और भगदड़ मच गेल। लेबनान में इजराइल बनावल चाहे बफर जोन, एकरा लेल लेबनान पर इजराइल के भीषण हमला। सुपौल के नतनी निशा के नेपाल में स्वास्थ्य मंत्री बनावल गेल है। खाड़ी देश ट्रंप से युद्ध जारी रखे के अनुरोध कर रहलन है। ट्रंप कहलन कि ईरान युद्ध लेल केकरो समझौता के जरूरत न है। रमना स्थित दिगंबर जैन मंदिर में प्रमाण सागर जी कहलन कि आज दुनिया बारूद के ढेर पर बैठल है, ऐसन में महावीर के संदेश प्रासंगिक है। न रहलन गया जी के जानल मानल लइकन के डॉक्टर, डॉक्टर विजय करण। वो सामाजिक और सांस्कृतिक काम में भी बढ़ चढ़ के भाग लेवा हलन। उनका दिल्ली में हृदय गति रुक जाए से हो गए निधन। फतेहपुर रोड दुर्घटना में मैट्रिक के दूगो मेधावी छात्र के हो गए मौत। आओ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के एगो मैच में पंजाब गुजरात के 3 विकेट से हरा दिलक। सब जूनियर महिला हॉकी आज से गेंद छेड़खानी मामला में पाकिस्तानी फखर के दोषी करार दिल गेल। 2 मैच ले लगावल गेल बैन। और पूर्व टेनिस खिलाड़ी लिएंडर पेस बीजेपी में हो गए है शामिल। चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।